बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम, ए वेरी गुड मॉर्निंग। क्या दोस्तों, ठीक आयो, मज़े में, ख़ैरियत आहे? आउं बिल्कुलु ठीकु ठाकु आहियां, शुक्र अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। उम्मीद रखां थो तव्हां ठीकु ठाकु हूंदो। ज़िंदगी ॾाढी ज़बरदस्त शइ आहे। वक़्तु छा ॻाल्हि आहे, वक़्त जी हिकिड़ी ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि हूंदी आहे। सुठो हुजे या ख़राबु, गुज़री वेंदो आहे ऐं गुज़रणु खपे। कॾहिं ॾुख में, कॾहिं सुख में, कॾहिं भरीअ में, कॾहिं भाकुर में, कॾहिं अकेलाइनि में, कॾहिं रंजिशुनि में, कॾहिं कावड़ में, कॾहिं सुठे मूड में, कॾहिं पंहिंजाइप में, कॾहिं ग़ैरनि सां, पर वक़्तु त गुज़री वेंदो आहे। पर इन गुज़िरियल वक़्त सां गॾु असांजा लम्हा ऐं असांजूं सोचूं केतिरियूं मस्बत थियनि थियूं, इहा हिकु अलॻि ॻाल्हि आहे। हमेशह पंहिंजी सोच खे मस्बत रखिजे, कंहिंजे लाइ हाञेकार न थिजे त रब साईं ॾाढो महिरबानी आहे, ॾाढो करम नवाज़ आहे, जेको असांजे रंजनि खे बि क़बूले थो, जेको असांजे ॻोढ़नि खे बि क़बूले थो, जेके असांजे आजे खे बि क़बूले थो, उहो पोइ उनजो फल ज़रूरु ॾिए थो जेकॾहिं मस्बत सोच आहे। पर जेकॾहिं असांजी सोच नेगेटिव आहे त पोइ अॻियां कंहिं न कंहिं तरीक़े सां उहो रिज़ल्ट ज़रूरु मिलंदो। चवंदा आहिनि हर अमल जो को न को नतीजो आहे, त असांजा अमल जेतिरा बि जंहिं सिमत में हूंदा उनजा नतीजा बि अॻियां असांखे भोगणा पवंदा। पोइ बहितर आहे त सुठा अमल कयूं त उहा लाज़मी न त सुठाई असांखे उतां ई मिले, वरी किथां ॿिए हंधि मिली पवंदी आहे। इहो कानून आहे कुदरत जो। सो असांजी त इहा सोच आहे त शाला जिथे किथे रहम हुजे, करम हुजे। अॼु दोस्तो 8 मार्च आहे, अंगारे जो ॾींहुं 2022, ऐं अॼु पूरी दुनिया में औरतुनि जे आलमी ॾिहाड़े जे हवाले सां मल्हाए पियो। औरत खां सवाइ ही जहान बिल्कुलु नामुकमल आहे। अलाह साईं एतिरी ताक़त, एतिरी सोच, एॾी उन में भरम, ऐं मर्द बि उन जे हंज मां मथे उभिरे थो। ऐं औरत ई आहे जेका घर खे, मुआशिरे खे, ज़हननि खे जाॾे वणे साॾे लाड़े थी। मर्द पढ़ियो, फ़र्द पढ़ियो, जेकॾहिं औरत पढ़ी त कुटुंब पढ़ियो। छो? अलाह साईं उन में हिकिड़ी पंहिंजी हिकिड़ी ख़ासियत बि ॾिनी आहे, तख़लीक़ वारी। इंसानु जनम वठे थो न त पोइ जॾहिं असांजी सोच उन माउ, उन भेण, उन घरवारी, उन धीअ जे लाइ जॾहिं बि असां सोचींदा आहियूं त सुठो सोचींदा आहियूं। सची ॻाल्हि आहे। असां ही सूफ़ियुनि जी धरती आहे, हिन धरतीअ में हमेशह असां पंहिंजी भेनरुनि खे, माइरुनि खे, नियाणियुनि खे इज़त ॾिनी आहे, घरवारनि खे इज़त ॾिनी आहे। त इन करे असां वटि औरतुनि जे हिन आलमी ॾिहाड़े ते त हिकु यादगिरी अची वेंदी आहे त असांजो ही पूरी दुनिया औरतुनि जो ही आलमी ॾिहाड़ो मल्हाए पई। पर असां अंदर मां हक़ीक़त इहा आहे त जेका सिंध जी धरती आहे, इन में औरतुनि जे लाइ तमामु घणी क़दुरु आहे। असांजे इस्लाम में औरत खे केॾी इम्पोर्टेंस आहे। सो अॼु औरतुनि जो आलमी ॾिहाड़ो आहे। हिकु दफ़ो ॿीहर असां मर्दनि खे बि यादि रखिणो पवंदो त पंहिंजी नज़र सां, पंहिंजी ज़बान सां, पंहिंजे अख़लाक़ सां, पंहिंजे रवैयनि सां, पंहिंजनि लहजनि सां, पंहिंजनि लफ़्ज़नि सां असां हिन भरम खे क़ाइमु रखूं। इहो तमामु ज़रूरी आहे। हिकु सुठे माण्हू जी निशानी इहा ई आहे त हुनजो ॻाल्हाइण जो अंदाज़, उनजो औरतुनि सां पेश अचण जो अंदाज़, उनजी शख़्सियत जे बारे में इंट्रोडक्शन हूंदो आहे। त इन करे अॼु औरतुनि जो आलमी ॾिहाड़ो आहे। मां सभिनी उन्हनि भेनरुनि खे, माउरनि खे, नियाणियुनि खे विश कयां थो अॼोके ॾींहं ते, पंहिंजी घरवारीअ खे विश कयां थो हिन ॾींहं ते त जेतिरा बि असां जहिड़ा मर्द जेके अगरि सम्झो था त उनखे ठीकु थियण जी ज़रूरत आहे, उनखे अञा मज़बूत थियण जी ज़रूरत आहे, त असांजो हाणे ही वक़्तु ज़रूरु अची चुको आहे जो असां पाण खे ॾिसूं त असां किथे बीठा आहियूं ऐं असांजी कहिड़ी सपोर्ट आहे टुवर्ड्स असांजी भेनरुनि जे, माउरनि जे, नियाणियुनि जे। असां सां गॾु हींअर दुरेशवार आहे, उन सां पाण खे चई अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग। अस्सलाम वालेकुम भाई, कैसे हैं? मैं बिल्कुल ठीक ठाक, आप कैसी हैं? खैरियत से? बस अल्लाह का शुक्र है, आपकी दुआएं हैं, प्यार है, आप लोग का मोहब्बत है। थैंक यू वेरी मच। आप माशाल्लाह से चैम्बर ऑफ कॉमर्स में बड़ी एक्टिव वहाँ एक्टिव मेंबर हैं वहाँ पे, और आपका क्या कहना है कि इस पाकिस्तान में और ख़ास तौर पे अगर हम सिंध की बात करें तो कहाँ खड़ी है हमारी औरत आज के दिन? आज मैं वैसे आपको पहले अपना इंट्रोडक्शन करा दूं। मेरा नाम दुरेशवार निसार है जी, और मैं कराची चैम्बर ऑफ कॉमर्स की चेयरपर्सन हूँ, वुमेन एंटरप्रेन्योर की। माशाल्लाह।
اور مینیجنگ کمیٹی ممبر ہوں، ماشاء ایز اے اللہ، وومن کی لیڈر ہوں، وہاں میں 30 ایئرس سے کام کر رہی ہوں اور ماشاء انہی کے ساتھ ہوں. اللہ جی اخوان چیمبر کی ایگزیکٹو کمیٹی ممبر ہوں. جی ماشاء اللہ زبردست. تو یہ آپ کو اپنا پار کیسے لگتا ہے؟ اپنا جو امپاورمنٹ ہے انسان کی اپنی خود صلاحیت ہے، خود ساختہ فیصلے کرتا ہے. اس پہ ڈپینڈ کرتی ہے ہاں کہ اس کو کس طرح یوٹیلائز کرتا ہے. خدا کی طرف سے ہر انسان کو کچھ نہ کچھ اس نے اپنی نعمتوں سے نوازا ہوا ہے، مگر وہ پازیٹیو تھنکنگ میں جائے یا نیگیٹو تھنکنگ میں بالکل جائے. تو یہ عورت کے لیے، عورت جو ہے نا وہ ایک عظیم ہستی ہے. بالکل آپ کے لیے بھی مطلب انفیکٹ میں اپنے لیے ایک بات نہیں کر رہی ہوں، مگر اسے اپنے مائنڈ سیٹ کو بہت ہی اسٹرانگ رکھنا چاہیے، صحیح. جس وجہ سے اس کی رسپیکٹ میں کہیں کمی اور کہیں کسی مطلب آپ جو یہ کہیں کہ بھئی اسے ایک زندگی کا نام ہے اس کا فائٹ کرنا، بالکل اور اس فائٹ کرنے میں ایز اے وہ مدر بھی ہے، ایز اے سسٹر بھی ہے، بیٹی بھی ہے، بیوی بھی ہے، دوست بھی ہے، بہن بھی ہے، سارے ریلیشن جو ہیں اس پہ. مگر ان ریلیشنز کو وہ کس طرح سے لے کے چلے یہ اس پہ ڈیپینڈ کرتا ہے کہ وہ اپنی عزت نفس پہ کبھی بھی تجاوز نہ کرے. صحیح. بالکل اسی طرح سے میم اگر ہم بات کریں شہر کی عورت کی اور اس کے ساتھ ساتھ جو دیہات کی عورت ہے، ان میں ابھی کیا آپ سمجھتے ہیں کہ کہاں تک وہ کہاں کھڑی ہے؟ وہاں پہ بھی وہ شانہ بشانہ اپنے شوہر کے، والد کے، بھائی کے برابر میں کھڑی ہے؟ میں انفیکٹ دیہات کی عورت کو سلام کرتی ہوں، اس لیے کہ وہ بڑی محنت کش عورت ہے. آئیے ہم لوگوں کا کہنا ہے اور آپ مردوں کا وہ ہے، آپ کی شانہ بشانہ وہ وہاں کھیتوں میں کام کرتی ہے، گھر میں عورت اپنے گھر کی چار دیواری کے جتنے بھی اس کے مطلب اس پہ ذمہ داریاں ہوتی ہیں وہ کبھی اس سے سبکدوش نہیں ہوتی ہے. صحیح. آدمی ان چیزوں کو ریئلائز ہی نہیں کرتا ہے جتنی وہ ایفرٹ کرتی ہے. اس کے بعد وہ باہر کے کام کرتی ہے، بچہ سنبھالتی ہے، گھر کے وہ ہسبینڈ کو دیکھتی ہے، بہن بھائیوں کو دیکھتی ہے، مطلب اپنے جو ان لاز ہوتے ہیں ان کو دیکھتی ہے، اپنے پیرنٹس ہیں ان کو دیکھتی ہے. تو دیہات کی عورت ہم لوگ جو آج شہر میں ہیں عورتیں اور بڑے بڑے جو جتنے بھی مالز ہیں اور وہ آپ کہیں کہ پلانٹس ہیں ان سے، اس لیے کہ میرا تو کام ہے نا عورتوں سے وہ کرنا، تو ہم اکثر وہاں سے ان سے مطلب ہاتھ کا کام یہ کام ان سے کروا کے لاتے ہیں تاکہ کم سے کم ان کو، اس لیے کہ آپ لوگ جو ان سے کام کراتے ہیں کھیتوں میں تو اس کو اجرت بھی نہیں دیتے اور عزت بھی نہیں دیتے. صحیح. دو چیزیں ہمارے ہاں، اور وہ ابھی تک اتنی مینٹلی ریفائن نہیں ہوئی کہ وہ اپنے حقوق چھین سکے سب سے. سب سے بڑا مسئلہ حق تلفی کا ہے اپنے خاندان میں، اپنے وراثت میں. جو مجھے جہاں تک چیز نظر آئی ہے کہ عورتوں کے حقوق کی اگر بات ہوتی ہے تو سب سے زیادہ جو آج کل ہمارے اس معاشرے میں جس کو ہم بالکل ایک عجیب و غریب چیز لیں وہ یہ کہ جب عورت کی شادی ہو جاتی ہے، وہ اپنے بھلے کچھ بھی ہو، جب اس کی وراثت ہوتی ہے تو اس کو بالکل نظر انداز کیا جاتا ہے. میں اس چیز کے بڑے سخت خلاف ہوں. دیکھیں یہ فیکٹ ہے کہ آج یہ انسان جو ہے ایسا کرتا ہے اور یہ عورت کی حلق تلفی ہے، جبکہ اس کو میرے خیال سے بہت ابتر درجہ دیا گیا ہے بالکل عورت کو. بالکل. اور یہاں مگر اس کے باوجود بھی وہ ان حقوق کو جو بھی اس کی مطلب حق تلفی ہوتی ہے اس کے باوجود بھی وہ اس میں سیکریفائز کرنے کا ایک قدرتی جذبہ قدرت نے اپنی طرف سے اور اللہ نے اسے عطا کیا ہوا ہے، جس کی وجہ سے وہ ہر پہاڑ، ہر اس سے ہر مطلب پرابلم سے آپ کیا کہیں کہ سیکریفائز کرتی ہے عورت. اگر عورت سیکریفائز نہ کرے نا تو آپ لوگ کبھی بھی ایک اچھے بینگا آدمی، شوہر، بھائی نہیں بن سکتے. بالکل اس میں کوئی شک نہیں، کوئی شک نہیں.
وہی مرد ہی ہے جو عورت کی کوکھ سے جنم لے کے اور خود کو پتہ نہیں کیا سمجھتا ہے. سچی بات ہے, میں ان مردوں کی بات کہہ رہا ہوں جو اس چیز کی سوچ رکھتے ہیں. لیکن عورت ہی ہے جو پہلی درسگاہ ہے اپنے بیٹے کے لیے, عورت ہی ہے جو بڑی سپورٹیو ہے اپنے بھائی کے لیے, عورت ہی ہے جو اس کے گھر کو چلاتی ہے اپنے شوہر کے لیے, وہ عورت ہی ہے جو سب سے زیادہ آئیڈیل بناتی ہے, وہ اپنے والد کو بناتی ہے. تو گورنمنٹ کے لیول پہ آپ کے ذہن میں کیا ہے کہ کچھ ایسے اقدامات لیے گئے ہیں جہاں پہ عورتوں کے حقوق کا خاص خیال رکھا جائے؟ ادا آپ جو بات ہے نا ہر تلفی کی, وہ میرے خیال سے آج تک فیکٹ ہے کہ عورت کو جو حقوق ہے وہ ابھی تک پرووائڈ. آپ اسمبلی میں چلے جائیں, اسمبلی سے قانون تو پیش ہو جاتے ہیں آج بھی, مطلب جتنے بھی قانون پیش ہوئے ہیں اور جتنی بھی آپ جو بھی ان کے لیے آپ اگر وہ مطلب اس کو جو ہے ایکولیٹی کا درجہ آج تک جو ہے مینٹلی طور سے شاید نہیں ملا ہے. آدمیوں کے مینٹل میں پتہ نہیں کیا چیز ہے کہ جو کہیں بھی اس کو ایک ابتر حیثیت کا درجہ نہیں. یہ فیکٹ ہے. ہم تو دیکھیں نا, اس لیے کہ عورت کو اب وہ ٹائم آ گیا ہے. میں 25,000 مرد ہیں جس میں ایک عورت نے اب اپنا مطلب حق لینے کی, اب وہ یہ ہے کہ مجھ سے ایکولیٹی پہ بات چیت کرتے ہیں. مگر اس کو میں نے بڑی مشکل سے چھینا ہے اور وہاں عورتوں کو انڈیکٹ کروایا ہے. یہ بھی ڈیپینڈ کرتا ہے, عورت کو اپنا حق نہ ملے تو اس کو چھین لینا چاہیے اور اسے اپنے حق کے لیے واقعی فائٹ کرنی چاہیے اسے آج تک, تاکہ کم سے کم ریئلائز ہو جائے کہ عورت کی حیثیت ہے کیا. اس لیے کہ اگر عورت مینٹلی طور پہ ریفائن ہے تو وہ آپ کا ایک پورا کنبہ جو ہے نا وہ ریفائن ہوتا ہے. آپ میں آپ ریٹن وہ اگر آپ کے ہاں اچھی مائیں نہیں ہے تو آپ اچھی قوم نہیں بن. مجھے اچھی مائیں دیں, میں آپ کو اچھی قوم دوں. بالکل اسی طرح سے. تو وہ باتیں ہیں کہ یہ چیزیں ایسی ہیں نا کہ ہمیں ہر وقت آج بھی جو حیثیت ہے, ہم آج یہ کہتے ہیں اتفاق سے, میں اس کے اگینسٹ ہوں کہ یہ 8 مارچ کا دن ہے اور ہمارے ہاں یہ بات ہوئی ہے کہ میرا جسم میری مرضی, مگر میں کہوں گی کہ میرا دماغ میری مرضی. بالکل اسی طرح سے. تو اس کو ذرا سا چینج کر لینا چاہیے اور مینٹل لیول سے کہ جہاں اسے اپنی حیثیت کو منوانا, عورت کے لیے میں کہوں گی اسے ہمیشہ نظر کی شرم, ارادے کی پختگی کو اپنا معیار کر لے تو کہیں پیچھے نہیں رہے. بہت خوب, تھینک یو ویری مچ میم, بہت شکریہ, بہت شکریہ میم نثار صاحبہ, تھینک یو ویری مچ. آپ نے بڑی زبردست باتیں کی ऐं शुक्रगुज़ार आहियूं मैम, पंहिंजो क़ीमती टाइम ॾिनो, पंहिंजी राय जो इज़हार कयो ऐं सची ॻाल्हि आहे इहा त असां वटि जेको औरत जो कॉन्फिडेंस आहे, जेको पंहिंजी शख़्सियत खे खणी हलणु आहे, इहो ॾाढो मैटर करे थो. अॼुकल्ह तमामु घणे शऊर सां तालुक़ु आहे असांजी भेनरुनि जो, माइरुनि जो, न्याणियुनि जो, ऐं हू पंहिंजी शख़्सियत खे खणी हलनि थियूं. उनखे ख़बर आहे त मूंखे छा ॻाल्हाइणो आहे, किथे कीअं पेश अचिणो आहे, मूंखे कीअं वेहणो आहे, मूंखे कीअं ॾिसणो आहे, मूंखे कीअं. ऐं अलाह साईं हिकु ॿी हिकिड़ी क्वालिटी ॾिनी आहे औरतुनि में, त औरत अखि सुञाणींदी आहे, औरत लफ़्ज़ सुञाणींदी आहे. त उन सां पेश ईंदड़ मर्दनि जो ख़ासि तौर ते त उन्हनि जा लहजा ऐं लफ़्ज़ कीअं आहिनि ऐं उन जूं नज़रूं कीअं आहिनि. त अलाह साईं इहा एक्स्ट्रा हिस ॾिनी आहे, खणी चऊं त इहो असांजी भेनरुनि खे, असांजी माउरुनि खे, असांजी न्याणियुनि खे, त जेके सम्झनि थियूं, सुञाणनि थियूं. असां हिन ओड़े मुआशिरे सां तालुक़ु रखूं था जिथे असां वटि क़दुरु बहितर इज़त ऐं हौसला अफ़ज़ाई त आहे, पर उते उते के अहिड़ा कुंद ज़हन बि मौजूदु आहिनि जेके अञा ताईं उन्हनि खे दॿाए रखी वेठा आहिनि. त किथे किथे असांखे पंहिंजी शयुनि खे प्रिव्यू करणु खपे, ॾिसणु खपे, उनखे चेक रखणु खपे. ऐं ॿी ॻाल्हि त असां वटि अञा ताईं जेको ॿियो अलमियो आहे असां वटि, असांजे हिन जिथे रहूं था, त एजुकेशन जे हवाले सां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असां उन्हनि खे मिडिल क्लास ताईं पढ़ायूं था, जेको वॾो चंक आहे. मैट्रिक थी वई त पोइ सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एग्ज़ाम्स में मोकिलिबो या कॉलेजिस में, त उहा एजुकेशन जी जेका लाइफ क्वालिटी आहे या उनजी जेका
मयार आहे उनखे ऑन एंड ऑफ रखियो वेंदो आहे, प्रॉपर तरीक़े सां उन्हनि न्याणियुनि खे ॾाढो पढ़ायो वेंदो। यूनिवर्सिटी में दाख़िला थियणु उनखे इजाज़त मिलणु अलॻि मैटर आहे, वरी उनखे उन अख़राजात ॾियणु सभु शयूं करणु। त असां वटि इहे इशूज़ आहिनि जिते ॻाल्हाइण जी ज़रूरत आहे। अॼु मारवी एवान असां सां गॾु मौजूदु आहे वुमेन प्रोटेक्शन सेल जी, ऐं ॾाढो सुठो ॻाल्हाईंदियूं आहिनि, ॾाढो सुठो सोचींदियूं आहिनि, एक्टिव पार्ट अदा कंदियूं आहिनि, पंहिंजे वोकल खे पंहिंजे आवाज़ खे वोकल रखंदियूं आहिनि उन्हनि सोसाइटीज़ में, उन्हनि प्लेटफॉर्म्स ते जिथे उनजी ज़रूरत आहे। वेरी पॉज़िटिव, वेरी एनर्जेटिक अदी मारवी एवान। अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग अदी मारवी, कीअं आहियो? गुड मॉर्निंग, अस्सलाम वालेकुम, मां ठीकु आहियां। हैप्पी इंटरनेशनल वुमेन्स डे टू एवरीवन। बिल्कुलु ईअं आहे, बिल्कुलु ईअं आहे। अदी अॼोके ॾींहं जे हवाले सां तव्हां ॾाढो ज़बरदस्त कमु त कंदा रहंदा आहियो, पर अॼोके ॾींहं जे हवाले सां छा स्पेशलाइज़ेशन आहे अदी मारवी वटि? अॼु जे हवाले सां इहो चवणु चाहींदमि कि सभिनी खां सुठी ॻाल्हि इहा आहे कि हाणे पाकिस्तान में ऐं सिंध में इंटरनेशनल वुमेन्स डे जी ॼाण आहे ऐं उनखे हाईलाइट बि कयो थो वञे, चाहे मीडिया ते हुजे, डिफरेंट प्रोग्राम्स सेमिनार्स जे ज़रिए हुजे, टॉक्स जे ज़रिए हुजे, ऐं औरत मार्च बि सिंध जे कंठकोट में बि थी रही आहे, कराची में भी थी रही है अॼु इंशाअल्लाह, ऐं हैदराबाद में भी थींदी ज़रूर। त इन तरीक़े सां जेको असां सिलसिलो ॾिसूं था, मां हिन खे इन तरह ॾिसां थी कि हे हिकिड़ो अहिड़ो पॉज़िटिव अमल आहे जेको घर वेठल नियाणियुनि जे अंदरि बि हिकिड़ो उजाग पैदा थो करे। उन्हनि खे ख़बर थी पए कि असांजा हक़ आहिनि, इहो असांजो ॾींहुं आहे, असांखे जीअं ट्रीट थो कयो वञे अगरि इनह्यूमन वे में, अगरि असांखे डिस्क्रिमिनेट कयो थो वञे त इहो सभु कुझु ग़लति आहे। त इन शॉर्ट हुननि खे पंहिंजे हक़नि जी ॼाण मिले थी, ऐं ॼाण हासिल करणु सभिनी खां पहिरियों स्टेप आहे। उन खां पोइ सेकेंड रियलाइज़ेशन आहे, उन खां पोइ थर्ड पंहिंजे हक़नि जे लाइ आवाज़ उथारणु आहे। त इहे जेके स्टेप्स आहिनि, इहे असांजी जेकी कोशिशूं, काविशूं, जद्दोजहद सॼो साल बि रहंदियूं आहिनि, लेकिन अॼु जो ॾींहुं औरत जी बीइंग खे, औरत जे हुजण खे सेलिब्रेट करणु आहे। इहा असांजी इन ॾींहं में जॾहिं असां औरतुनि खे जे हुजण खे सेलिब्रेट था कयूं त इहो हुन शइ खे पुश थो करे जेको नियाणियुनि जे पैदा थियण खे पसंदि न कयो वेंदो आहे। नियाणियुनि जे पैदा थींदे ई उन्हनि खे जीअं हाणे मियां वाली जो असां कल्ह ई वाक़ियो ॿुधियो आहे कि पीउ गोलियूं हणी छॾियूं नंढड़ी नियाणी खे छो जो उहो नियाणी आहे। त इन तरह जा जेके वाक़ियात, इहो सफ़ा ताज़ो वाक़ियो मां तव्हांखे ॿुधायां थी। जॾहिं अचनि था, इवन वुमेन पिटिशन सेल में असां वटि केसिस रिसीव थिया आहिनि कि घणियूं नियाणियूं पैदा थियण जी वजह सां औरत ते तशद्दुद थो कयो वञे, नियाणी पैदा थियण जी वजह सां उनखे तलाक ॾिनी थी वञे, या उन खां वधीक जहेज़ जी डिमांड थी कई वञे कि हाणे इहे नियाणियूं पैदा कयूं अथई, इनखे अॻिले घर में कीअं मोकिलींदासीं, तूं ॾाज घटि आंदो, ॾाज वधाए पंहिंजो। त इन तरह जी हिकिड़ी सिक मेंटेलिटी, सिक सोसाइटीज़ जे अंदरि जॾहिं औरत जो ॾिहारो मल्हायो थो वञे त इहा हुन हर बीमार सोच जे लाइ हिकिड़ो सबक़ु आहे कि औरत केतिरी क़ीमती आहे, औरत जो हुजण केतिरो ज़रूरी आहे, जेको अॻियां जनरेशन्स खे वधाए थो। चइबो आहे कि हिकिड़ी औरत खे पढ़ाईंदा त तव्हां सॼे ख़ानदान खे पढ़ाईंदा, छो जो मर्द त घणो करे घर खां ॿाहिरि ऐं अर्निंग करण में बिज़ी हूंदो आहे, लेकिन औरत ॿार खे जनम ॾियण खां वठी करे उनजी प्रॉपर दर्सगाह आहे। अगरि उहा पढ़ियल लिखियल आहे, उहा मज़बूत आहे, उहा अवेयर आहे, त अॻियां असांजी जनरेशन ऐं कौम बि पढ़ियल लिखियल अवेयर ऐं स्ट्रॉन्ग ईंदियूं। बिल्कुलु ईअं आहे। अच्छा आदि मारवी, जेकॾहिं असां औरतुनि जे हुजण जी जेका तव्हां ॻाल्हि कई त ज़बरदस्त आहे, त उनखां रंगनि काइनात में औरत जे वजूद सां ई रंगनि, औरत जी सोच सां ई उनजो अॻियों घर वधे थो, सभु शयूं आहिनि। पर अञा ताईं अहिड़ा कहिड़ा हक़ आहिनि, अहिड़ियूं कहिड़ियूं ज़्यादतियूं आहिनि, अहिड़ो कहिड़ो तशद्दुद आहे, घरेलू तशद्दुद आहे, अदम तहफ़ुज़ आहे, जिते ॻाल्हाइण जी असांखे अञा बि ज़रूरत आहे? ॾिसो सजाद, अक्सर इहो ॾिठो वेंदो आहे, अॼु तव्हां त पढ़ियल लिखियल आहियो न, अॼु तव्हां त एॾी पोज़ीशन ते वेठा आहियो न, तव्हांखे कहिड़ी आज़ादी खपे? ॾिसो, जेसि ताईं मुंहिंजी हिकिड़ी बि भेण कुल्हाड़ियुनि जो शिकार थी थिए ॻोठनि में, नंढड़े घरनि में, जेसि ताईं मुंहिंजी हिकिड़ी बि भेण तालीम खां महरूम आहे मुंहिंजे मुल्क में, मुंहिंजी सोसाइटी में, जेसि ताईं हिकिड़ी बि नियाणी खे उनजे नियाणी हुजण जी वजह सां उन सां ज़्यादतियूं थियूं हलनि,
जेसिताईं त असां चवंदासीं कि तशद्दुद खां औरतुनि खे आज़ाद कयो, हैरेसमेंट खां आज़ाद कयो। नंढपिण जी शादियुनि जो मां तव्हांखे ॿुधाईंदमि कि yesterday we had received this case जामशोरे में 3 भेणुनि जी नंढी उमिरि में शादी, बाक़ाइदा शादी में वञी करे असांखे इंफॉर्मेशन मिली ऐं पुलिस खे मोकिले रेड कराईसीं। अञा ताईं पिया असां हैदराबाद जहिड़े जामशोरे जहिड़े शहरनि में जिते 3 यूनिवर्सिटीज़ आहिनि, उते असां नियाणियुनि जी नंढपिण जी शादियूं वेठा रोकियूं। त तव्हां सोचो केतिरो कमु करण जी ज़रूरत आहे। जॾहिं असां मीडिया जी तरफ़ ॾिसूं था त हर मंथ में, मां ॾींहं जी बि ॻाल्हि नथी कयां, छो जो रिसर्चर्स चवनि थियूं कि हिकिड़े ॾींहं में 3 खां 4 औरतुनि जो क़त्ल थिए थो, लेकिन मां चवां थी कि हिकिड़े महीने में 5 खां 6 कोई न कोई अहिड़ा वाक़ियात हूंदा आहिनि जेके हाईलाइटेड आहिनि, जेके मेजॉरिटी अवाम खे ख़बर आहिनि, जंहिंजे लाइ फेसबुक ते हैशटैग वेठा ठहनि। त इहा जद्दोजहद हर ॾींहं जी आहे। इहा जद्दोजहद सिर्फ़ अर्बन ख़वातीन या अर्बन माण्हुनि जी या को पढ़ियल लिखियल तबिके जी न आहे। इहा हिन सिंध में, असांजे पाकिस्तान में रहंदड़ हर औरत जी आहे, हर न्याणी जी आहे, ऐं मां इहो बि चवंदमि हर फ़र्द जी आहे। छो जो जॾहिं असां न्याणियुनि खे मज़बूत कयूं था त अल्टीमेटली असां ॻाल्हि कयूं था हुनजी औलाद जी, ॿारनि जी। उन में सभु फ़र्द, हर जेंडर शामिल आहे। जॾहिं असां ॻाल्हि कयूं था कि तव्हांजी न्याणियुनि खे प्रोटेक्ट कयो वञे, उहे जिनसी तशद्दुद जो शिकार न थियनि, त हर पीउ असां सां बीहे थो, हर भाउ असां सां बीहे थो, छो जो उन्हनि खे ख़बर आहे कि उन्हनि खे पंहिंजी न्याणियुनि खे ॿिए घर मोकिलिणो आहे, उते उन्हनि सां जेकी इनह्यूमन ट्रीटमेंट थिए थी उनजे लाइ उहे बि असां सां बीही करे आवाज़ खणनि था। जॾहिं कंहिं घर में सिर्फ़ न्याणियूं मौजूद आहिनि ऐं इहो उन्हनि खे पढ़ाइनि था, माउ पीउ उन्हनि खे मज़बूत कनि था, त उन ई माउ पीउ जो मुस्तक़बिल मज़बूत थो थिए। त असांखे हिकिड़ो एज़ अ सोसाइटी इन्हनि शयुनि खे सम्झण जी ज़रूरत आहे। अगरि इहो सवाल थो कयो वञे कहिड़ी आज़ादी खपे, त उनजो जवाबु तव्हांखे मीडिया जा रिपोर्टेड केसिस हर रोज़ ॾींदा, मां या तव्हां न ॾींदासीं। सही, इहा ॻाल्हि तव्हांजी बिल्कुलु, ऐं तव्हांजी ॻाल्हि सां सहमत कयां थो। त असां वरी वधी लकीली, शुक्र अल्हम्दुलिल्लाह, अहिड़े मुआशरे सां तालुक़ु रखूं था जिते क़दर जी निगाह सां ॾिठो वञे थो सभु शयूं। पर अदी मारवी, मां हिकु अञा पंहिंजे हुन मौक़िफ़ ते अञा ताईं मौजूदु आहियां त जेका असां वटि विर्छ थिए थी ख़ानदानी, उन में अञा ताईं औरतुनि खे उनजो हक़ु नथो ॾिनो वञे। उनखे एतिरो इमोशनल कयो थो वञे जो हू पंहिंजे भाइरनि जे मद में हथु खणी वञनि ऐं चवनि त न भई असांखे कुझु न खपे, बसि भाइर पाण में ख़ुशि हुजनि। त इन शइ खे कहिड़े तरीक़े सां जी ॾाज जी शक्ल में उनखे चयो थो वञे कि इहा तव्हांजी प्रॉपर्टी आहे। असां ॾिसूं था कि औरतुनि खे असां मज़बूत करण जी ॻाल्हि था कयूं त प्रॉपर्टी राइट सभिनी खां पहिरीं थो अचे। छो जो अगरि हुन न्याणी खे तालीम न, ऐं सिर्फ़ प्रॉपर्टी ॾियणु इनफ न आहे, उन न्याणी खे एतिरी अक़ल, समझ, एजुकेशन ऐं एक्सपोजर ॾियण जी ज़रूरत आहे ताकि उहो पंहिंजी प्रॉपर्टी जी, पंहिंजे हिस्से जी पाण सार संभाल करे। न त अॻियां जेके माण्हू हुन सां गॾु हूंदा आहिनि, ऑब्वियसली द नेक्स्ट फैमिली, अक्सर अहिड़ा केसिस बि आया आहिनि कि उहे सॼी प्रॉपर्टी खाई वेंदा आहिनि। सही, उन न्याणी जा हथ पोइ बि ख़ाली हूंदा आहिनि प्रॉपर्टी जो मालिक थींदे बि। यानी हितां हुनखे मुश्किलुनि सां मिले ऐं उतां अगली फैमिली पंहिंजे नाले ते कराए वठे। त इन्हनि शयुनि खे ॾिसण जी इन लाइ ज़रूरत आहे कि सिर्फ़ प्रॉपर्टी राइट्स आर नॉट इनफ, बट द एजुकेशन, हर एक्सपोजर इज नीडेड। हुनजी एतिरी तव्हां सम्झ त हुनखे ॾियो, हुनखे एतिरो मुआशरे जी जेको आहे ॼाण त ॾियो। हुनखे अगरि तव्हां बिज़ी रखंदव ऑल द टाइम घरेलू स्टफ में सिर्फ़, त हुनखे दुनिया जी ॼाण कॾहिं ईंदी? ऐं का मुसीबत पई उहा न्याणी ॿाहिरि निकिरंदी त पोइ उहो वेठी रुगो सेक्सुअल हैरेसमेंट ऐं इन्हनि किडनैपिंग, इन्हनि शयुनि जो शिकार थींदी रहे, ह्यूमन ट्रैफिकिंग जो शिकार थींदी रहे। वेरी ट्रू अदी। मां त असांजे पंहिंजे न्याणियुनि खे सलाम पेश कंदो आहियां त जॾहिं एतिरी सख़्तु गर्मी थींदी आहे त उनजे बावजूदि बि हुननि खे इजाज़त न हूंदी आहे जो पंहिंजे घर जी दरी खोले ऐं हवा खे गुज़रण ॾियनि। सिंध हुकूमत जे तरफ़ां कहिड़ा इक़दामात वरिता विया आहिनि ख़ासि तौर ते औरतुनि जे हवाले सां? असांजो सिंध सूबो वाहिद अहिड़ो सूबो आहे जंहिं सभिनी खां वधीक औरतुनि जे फेवर में लॉस पास कया आहिनि। लेकिन इम्प्लीमेंटेशन जी असांजे सूबे में सभिनी खां वधीक मूंखे कमी नज़र ईंदी आहे। उते मां जेको ॾिसां थी सिस्टम जे अंदरि
कि जेके कानून जा रखवाला आहिनि ऐं जेके असांजी सोसाइटी में माण्हू रिपोर्ट करण वारा आहिनि ऐं जेके असांजी सोसाइटी में कोर्ट्स मौजूद आहिनि फ़ैसिलो करण वारियूं, ये टई सेगमेंट सोसाइटी, लॉ एनफोर्समेंट एजेंसीज़ ऐं असांजी कोर्ट्स, ये टई मूंखे नज़र थियूं अचनि अनअवेयर ऑफ द proper laws which has been passed in the assemblies. तो मुझे ख्याल में हिनन टिनन सेगमेंट्स के तमाम घणो स्ट्रॉन्ग करण जी जरूरत आहे, अवेयर करण जी जरूरत आहे, सिर्फ ॼाण न बल्कि चेक एंड बैलेंस भी हुजे कि को केस अहिड़ो निकिरी न वञे कि जंहिंमें तव्हां जेको आहे घरेलू तशद्दुद जो त फ़ैसिलो कोर्ट में करे छॾियो आहे, लेकिन इहो त जज ॾिठो ई न कि हुन न्याणी जी उमिरि त 14 साल हुई, यानी गॾोगॾु इहो त नंढपण जी शादी जो केस बि थिए थो। तव्हां इहो त फ़ैसिलो करे छॾियो कि छोकिरी प्रोस्टिट्यूशन में इन्वॉल्व थी आहे, लेकिन तव्हां इहो न ॾिठो कि ह्यूमन ट्रैफिकिंग भी आहे, तव्हां इहो न ॾिठो कि हुनजी कहिड़े क़िस्म जी हालात हुया ऐं उन खां पोइ जॾहिं तव्हां नियाणियुनि खे सेफ हाउसेस ऐं दारुल अमान मोकिलियो था त उते जी कंडीशन एतिरी वुमन फ्रेंडली कोन्हे, एतिरी सुठी कोन्हे कि वो हुते बहितर तरीक़े सां रही सघनि, कोई हुननि जी ज़हनी नशोनुमा थींदी रहे। त इन्हनि शयुनि ते हुकूमत खे सोचण जी ज़रूरत आहे कि अगरि का बेसहारा ख़ातून आहे, अगरि कोई हुननि सां इश्यूज़ आहिनि त हुकूमत उन्हनि खे ॾे छा थी ऐं इन्हनि सेगमेंट्स खे कीअं स्ट्रॉन्ग थी करे कि हो इम्प्लीमेंटेशन भी लॉ जी थिए ऐं चेक एंड बैलेंस, यानी उन्हनि खां सवाल भी कयो वञे कि तव्हां छा प्रॉपर तरीक़े सां फ़ैसिला कया, छा प्रॉपर जेके मामलात आहिनि उन्हनि खे रिपोर्ट कयो वञे थो, छा का न्याणी पुलिस ताईं पुॼे थी त हुनखे ख़बर बि आहे कि इन ॾोह जे लाइ असेंबली लॉ कहिड़ो पास कयो आहे। त अवेयरनेस, इम्प्लीमेंटेशन and check and balance should be on these segments. Thank you very much. Thank you very much, Adim Arvi. Again, happy Women's Day. Have a nice day. Thank you. Thank you very much. Thank you. Thank you so much. जी पंहिंजी ॻाल्हि ॿोल हले पई ॾींहं जे आगाज़ सां, प्रोग्राम जे आगाज़ सां, त असां वटि अॼु औरतुनि जो आलमी ॾिहाड़ो आहे। ईअं न त असां को क़ौमी ॾिहाड़ो मल्हायूं था या पंहिंजी सतह ते, पर पूरी दुनिया में जेतिरियूं बि औरतूं आहिनि, औरत जी अज़मत खे सलाम पेश कनि थियूं। औरत माउ आहे, शानदार रिश्तो आहे, बहितरीनु। औरत भेण आहे, केॾी ज़बरदस्त सपोर्टिव आहे, भाउ जे लाइ हू पंहिंजो पाण खे अर्पे छॾे थी। औरत घरवारी आहे, पंहिंजो पाण खे ख़तमु करे, पंहिंजे ख़ानदान खे, पंहिंजे घर भातियुनि खे छॾे करे हिकु नए शख़्स सां, उनजे घर में उनजे घर वारनि सां गॾु गुज़ारे थी। औरत न्याणी आहे त उनजो आइडियल उनजो वालिद आहे, उनजो भाउ आहे, उहा भरम में आहे। त एतिरी पुरअमन ज़ात आहे औरतुनि जी, ऐं अॼु उनजो आलमी ॾिहाड़ो आहे। असांखे सोचुनि खे मटाइणो पवंदो, इन्हनि नंढनि नंढनि इशूज़ खे सॉल्व करण जी कोशिशि कंदासीं त हीउ जान ॾाढो ज़बरदस्त आहे, ॾाढो बहितरीनु आहे। तॾहिं जॾहिं असां बराबरी वारी सोच रखंदासीं। कमतर वारी सोच हूंदी त पोइ किथे बि शयूं मिसमैच थी वेंदियूं। कमतर वारी सोच त भई हिननि खे का ख़बर न आहे, हिन जी एतिरी इम्पोर्टेंस न आहे, त पोइ सच ॿुधायूं त उहा गाॾी बैलेंस ई न थी सघंदी। छाकाणि त औरतुनि खां सवाइ ही काइनात ई बेरंग आहे, त घर किथां हली सघंदो। सो हिन लाइ अॼु असां वटि तमामु मुअज़्ज़िज़ महिमान आहे, ऐं असां सभिनी औरतुनि खे ख़ासि तौर ते पंहिंजी सभिनी भेनरुनि खे, माउरनि खे, न्याणियुनि खे दिलि जी गहराइनि सां अॼोके ॾींहं जी मुबारक ॾियां थो। मां पंहिंजी घरवारी खे अॼोके ॾींहं जे हवाले सां मुबारकबाद ॾियां थो त अॼोको ॾींहुं ॾाढो शानदार आहे। उनजी अज़मत खे सम्झण जे हवाले सां खोड़ रुख आहिनि जेके असांखे अञा ताईं सम्झण जी ज़रूरत आहे। सो हींअर असांजी मुअज़्ज़िज़ महिमान आहे, औरतुनि जे हवाले सां शानदार कमु करे पई, ॾाढी ज़बरदस्त आहे, एनर्जेटिक आहे, पंहिंजी मस्बत सोच सां अॻियां वधण जी ॻाल्हि करे थी, ॿियनि ॿोलियुनि खे, डिस्क्रिमिनेशन खे निंदे थी ऐं अॻियां वधण जी ॻाल्हि करे थी। अॼु असांजी मुअज़्ज़िज़ महिमान आहे मैम नुज़हत शीरीन साहिबा, जेका चेयरपर्सन सिंध कमीशन ऑन द स्टेटस ऑफ वुमेन गवर्नमेंट ऑफ सिंध में। अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग, कैसी हैं मैम आप? ठीक है, वेलकम कहते हैं हम आपको पंजी मॉर्निंग में टाइम न्यूज़ पर। मैम आलमी दिन है आज औरतों का, मतलब इन जज्बात को हम जब महसूस करते हैं, जब हम अपनी वालदा को जहन मिलाते हैं, हम अपनी बहनों को जहन मिलाते हैं, हम अपनी बेटियों को जहन मिलाते हैं, हम अपनी बेटर हाफ जिसको कहते हैं, हम अपनी घरवाली को जहन मिलाते हैं, तो इतना शानदार रुतबा है औरत का जनरली कि उसकी क्या ही बात की जाए। अभी तक हमारे इस माशरे में, इस खत्ते में ख़ास तौर पर अगर बात करें और मज़ीद सिंध की बात करें, तो सिंध की औरत कहाँ खड़ी है?
دیکھیں جب عورت کو یہ رشتے تو مردوں کے بھی ہوتے ہیں, بھائی ہوتا ہے, باپ ہوتا ہے, میاں ہوتا ہے نا, ہاں بالکل, لیکن وہ انسان بھی ہوتا ہے. ہاں تو جب تک عورت کو انسان نہیں سمجھا جائے گا ہم ادھوری باتیں کریں گے. صحیح. ہمارے معاشرے میں ابھی دیکھیں نا, ابھی کل کی بات ہے کہ 7 سال کی بچی کو گولی مار دی, تو ہم کہاں کھڑے ہیں؟ صحیح. دکھ کی بات ہے میرے لیے. میں ایک کمیشن کی سربراہ ہوں, میرے لیے تکلیف دہ پہلو ہے یہ کہ ہم آج بھی, پھر میں اس پہ غور کرتی ہوں کہ کیوں ایسا ہے ابھی تک. کیوں؟ کیونکہ ہم نے دل سے کوئی کوششیں نہیں کی. عورتیں بہت محنت کر رہی ہیں اپنی اپنی جگہ, وہ گاؤں کی عورت ہو, وہ شہر کی عورت ہو, وہ ریموٹ ایریا جو شہر کے ہوتے ہیں ان کی عورتیں ہوں, ان سب کے مسائل ہیں اور وہ اس سے نبرد آزما ہیں. لیکن وہ جو ان کے لیے اسپیس ہونا چاہیے وہ نہیں ہے ہمارے یہاں, آج تک قبولیت نہیں ہے. اگر ایک لڑکی کے ہاں, شادی شدہ لڑکی کے ہاں 4 بچیاں ہو جاتی ہیں, اس کو کوئی اچھی بیوی نہیں گردانتا ہے. کیوں؟ کیونکہ ہمیں معلومات ہی نہیں ہیں کہ بچہ اور بچی پیدا کیسے ہوتے ہیں. ٹھیک ہے نا, جن لوگوں نے پڑھا ہوگا تو وہ سمجھتے ہوں گے اس کو, سائنس کی کہ ایکس سیکٹر اور وائی سیکٹر. لیکن جنہوں نے نہیں پڑھا وہ عورتیں مار ہی کھاتی رہیں گی کیا ہمارے معاشرے میں؟ تو پھر سمجھ بوجھ پھیلانے کی ضرورت ہے, اور بڑے پیمانے پہ. دیکھیں غیر سرکاری تنظیمیں بھی کام کر رہی ہیں, سرکار کے بھی بہت سارے ادارے بن گئے ہیں, اب کمیشن بھی بنا ہے ظاہر ہے. تو میں یہ کہنا چاہتی ہوں کہ ہمیں دیکھنا ہوگا کہ جو اقدامات ہم نے کیے ہیں کیا اس میں کوئی گیپس ہیں جس کی وجہ سے ہماری عورت مضبوط نہیں ہو سکی ہے, جو آج بھی بےکس اور بیلچار نظر آتی ہے, آواز اٹھاتی ہے تو مار کھاتی ہے. تو ہمیں کیا اقدامات کرنے ہوں گے؟ یہ ایک بڑا سوال ہے. اس کے لیے عورتوں کو جڑنا ہوگا. ہم جب تک اپنے دل و دماغ سے حقارت نہیں نکالیں گے, ایک عورت دوسرے عورت کو ٹانگ نہیں کھینچے گی, وہ ایک دوسرے کی ہمدردی دیکھے گی, کرے گی, کوئی اچھائی ہے اس عورت میں اس کو آگے بڑھائے گی, تو پھر اس سے جڑیں گے ہم. اور جب ہم جڑیں گے ادارے اور عورتیں, اور بلا تفریق کہ یہ کس کلاس کے, یہ رولر ہے, یہ وہ میں اربن ہے, اس سے ہمیں نکلنا ہوگا. تو پھر کہیں جا کے ہمارے مسئلے کسی ایک اپج تک پہنچیں گے. اور اس سلسلے میں بہت کوششیں بھی ہو رہی ہیں. دیکھیں نا پی این ڈی ہے, اس کی شیریں ناریجو صاحبہ کو دیکھیں, پہلے کوئی افسر اس طرح فیلڈ میں جا کے مخصوص عورتوں کے لیے ترقی کے لیے کام نہیں کرتا تھا, وہ جس طرح کر رہی ہیں. سرسوں کا ایک ادارہ بنا ہے ہمارے سندھ میں, وہ جس طرح اکنامک امپاورمنٹ کے حوالے سے عورتوں کو جوڑ رہا ہے اور ان کو اویئر کر رہا ہے, اور ان کو ہنر کاری سکھا رہا ہے, بزنس کرنا سکھا رہا ہے. تو ہم کہہ سکتے ہیں کہ آج قدرے بہتر تو ہوئی ہے صورتحال سندھ میں ہماری عورت کے حوالے سے. قانون سازی کی میں بات نہیں کروں گی, بہت قانون بنے, بہت ہو چکا ہے, لیکن امپلیمنٹ کہاں تک ہے, امپلیمنٹیشن کی بات میں اس پہ بات کرنے کی ہم بات ضرورت ہے. کرنا بالکل اسی طرح سے ابھی ٹیلی فون لائن پہ اساں گॾु ادھی فضا قریشی موجود ہے اسلام آباد میں, ॾाढी एक्टिव आहे. ادھی त फील्ड में बि असांखे नज़र ईंदी आहे, तहरीकुनि में बि नज़र ईंदी आहे, اسلام آباد जे हिकिड़े NGO सेक्टर में बि, लिखड़नि में बि, प्रोग्राम्स में बि, सेमिनार में. अॼुकल्ह त सोशल मीडिया ते बि ज़बरदस्त इंटरव्यू करे पई. अस्सलाम वालेकुम, गुड मॉर्निंग अदी फिज़ा, कीअं आहियो? वालेकुम अस्सलाम एंड वेरी गुड मॉर्निंग अदा सजाद सुहाग. ऐं आपा नुज़त खे ॿुधूं पिया, आपा नुज़त खे हैप्पी वुमेन्स डे. आपा हैप्पी वैलेंस डे. हैप्पी वुमेन्स डे. सही ॻाल्हि आहे, बिल्कुलु ईअं. अदी फिज़ा, तव्हां किथे था ॾिसो? इस्लामाबाद में असांजी अदी वेठी आहे थी, इस्लामाबाद खां वेठे कराचीअ ताईं छा बीठी आहे औरत? पूरे मुल्क जी ॻाल्हि कजे, वरी असांजी पंहिंजी औरतुनि जी ॻाल्हि कजे त केतिरी ॼाण हासिल आहे, केतिरी हू अवेयर आहे पंहिंजे हक़नि खां?
अदा देसी ताईं हक़नि जी ॻाल्हि आहे, अवेयरनेस जी ॻाल्हि आहे। हींअर जेको आपा नुज़रत ॻाल्हि पे कई कानून जे हवाले सां न, पॉलिसीज़ जे हवाले सां, त कानून त आहिनि, पॉलिसीज़ बि आहिनि, पर उन ते इम्प्लीमेंटेशन थिए। पर उन खां पहिरीं जो हिकिड़ो स्टेप इहो आहे इम्प्लीमेंटेशन, त हलो ठीकु आहे उन जे गवर्नमेंट जे ऐं स्टेट जे लेवल ते थी थिए न, पर असांजी औरत खे ऐं असांजे मर्दनि खे, असांजी सोसाइटीअ खे, माण्हुनि खे ख़बर ई कोन्हे त उहे कानून छाजे बारे में आहिनि, ऐं जिन खे ख़बर आहे उहे उनखे एॾो टोड़े मरोड़े पंहिंजे हिसाब सां हलाइनि था। मिसाल जे तौर ते आउं तव्हांखे हिकिड़ो नंढो मिसाल थी ॾियां। हैरेसमेंट एट वर्क प्लेस जो जेको असांजो कानून आयो, एॾी मुश्किल सां उहो कानून पास थियो। असांजी ॾाढी प्यारी डॉक्टर, असांजी डॉक्टर फौजिया सईद, असीं उनजी सिहतयाबी जे लाइ दुआ गो आहियूं। उन्हनि तमामु घणी महिनत कई, ॿियूं सभु औरतूं उन सां गॾु हुयूं, आपा नुज़त वारा हुआ, सभु हुआ, तमामु घणी महिनत थी। ऐं जेको आहे शाबस आहे असांजूं जेके सियासी धुरियूं आहिनि उहे बि उन्हनि सां गॾु हुआ। उहो कानून त पास थियो, ठीकु आहे, पर उन खां पोइ उन कानून सां हशर कहिड़ो थियो आहे, हर ॿिए ॾींहं ते जेको आहे किथां केपी मां किथां हुतां उथी बीह था रहनि ऐं उन में नयूं नयूं शिकूं पिया हुजनि। असां रुॻो इहो था चऊं त उहो कानून जीअं आहे, जीअं पेश थियल आहे, तव्हां सिर्फ़ु उनजी इम्प्लीमेंटेशन करियो। हाणे सिर्फ़ु इस्लामाबाद में उन कानून जे तहत जेका मोतसिब आला विहारी थियनि त उहे जेको आहे हैरेसमेंट एट वर्क प्लेस जा केसिस कंदी, त उन अधी वेचारी जेको आहे रुॻो पंहिंजा नंबर ॻाइण जे लाइ जेके बि हैरेसमेंट जा केसिस था अचनि उहे वठे पई, त जीअं बाय द एंड ऑफ द डे उहा ॿुधाए सघे त मूं केतिरा नंबर्स खे जेको आहे सो एड्रेस कयो। त मतिलब इन लेवल ते बि जेके इम्प्लीमेंटेशन कनि पिया उन्हनि वटि क्लियरिटी कोन्हे त असांखे कानून खे कीअं खणी हलणो आहे। त तव्हां ॾिसो पिया त केतिरा सेंसिटिव इशूज़ आहिनि इहे। अच्छा आदिफिसा, असां वटि जेका ख़ासि तौर ते बहिराड़ी जी औरत आहे उहा अञा ताईं दॿियल आहे, उनखे अञा ताईं पंहिंजे हक़नि जी ख़बर न आहे, पर उन सां गॾो गॾु जेका शहर जी औरत आहे उनखे बि हिकिड़ो इमोशनल ब्लैकमेल कयो वेंदो आहे। मां अक्सर चवंदो आहियां, हर प्रोग्राम में चवंदो आहियां त औरत जा पहिरियां हक़ त उनखे अलाह साईं कुदरत में पंहिंजे पीउ मां ॾिना आहिनि। त अगरि उनजे हिसे में का उनजी ज़मीन अचे थी, को घर अचे थो, को 5 रुपया अचनि था, त पहिरियां त उनखां इमोशनली दस्तबरदारी करण जी कोशिशि कई वेंदी आहे उन्हनि सॻनि भाउरनि जे तरफ़ां, उन्हनि पंहिंजनि घर भातियुनि जे तरफ़ां, त भाइरनि छॾीनि छा कंदीअ, या हू पाण इहा सोच रखंदी आहे त जेकॾहिं मां का ॻाल्हि कई हक़ु घुरियो त उहे मूंखां मटिजी वेंदा, मुंहुं मोड़े वेंदा, मूंसां उहो नामुनासिब रवैयो अख़्तियार कंदा। त पहिरियां त हू फ़राग़ दिली बज़ाहिर ॾेखारण जी कोशिशि कंदी आहे, पर उनखां पोइ उनखे बाद में ख़बर पवंदी आहे त मूंसां छा थी वियो। इनखे कीअं एड्रेस कजे, इन जो कहिड़ो तरीक़ेकार आहे? हिन साल जी असांजी जेका थीम आहे सॼी दुनिया में इंटरनेशनल वुमेन्स डे जी, उहा आहे ब्रेक द बाइसिस, यानी औरतुनि ॾांहुं जेके तव्हांजा तासुवात आहिनि जानिबदाराना, उन्हनि खे टोड़ण जी ज़रूरत आहे। उहे तव्हांजे अंदरि बि वेठा आहिनि, उहे असांजे औरतुनि जे अंदरि बि आहिनि, असांजे मर्दनि जे अंदरि बि आहिनि, सोसाइटीअ जे अंदरि बि आहिनि, उहे हर लेवल ते आहिनि। त इहो ॻाल्हि इहा आहे त इन ते ॾाढी जेका आहे घण तरफ़े कमु करण जी ज़रूरत आहे ऐं उनखे हर लेवल ते एड्रेस करण जी ज़रूरत आहे। उन जो तरीक़ो इहो आहे त असांजा हे इदारा आपा वारा वेठा आहिनि, अहिड़ा इदारा, उन्हनि खे बि वधीक स्ट्रेंथन करण जी ज़रूरत आहे। ठीकु आहे, हाणे मिसाल किथे बि को केस थो थिए, इशू थो थिए, आपा वीचारीअ वटि रिसोर्सिस हूंदा त उते पहुचंदी न, तो इन्हनि के स्ट्रेंथ। मैं यही बात कह रही थी अभी सदा, मैं यही कह रही थी, मैंने कहा कि कानून साजी और पॉलिसी साजी तो बहुत हो गई, लेकिन इम्प्लीमेंटेशन के जो मसाइल हैं वो इस वजह से हैं कि हमने कभी इदारों को मुस्तहकम नहीं होने दिया, इदारों को अप टू द मार्क नहीं बनाया, उसमें ह्यूमन रिसोर्सेज और फाइनेंशियल रिसोर्सेज अप्रोप्रिएट नहीं किए। जैसे मैं आपको बता रही थी कि नुज़रत जो है वो कितनी ही हमारी पिता हो, ठीक है,
मगर आपा के पास गाड़ी होगी तो कंदकोट और कश्मीर में जो केस हुआ है और कोई इशू हुआ है तो वो तब पहुंचेगी जब उसके पास गाड़ी होगी और पेट्रोल होगा ना। सही। तो ये सारी चीजें। अच्छा, केसेस जो है कोर्टों में जो केसेस हैं, ठीक है, तो केस कोर्ट तक तो औरत क्या पहुंचे, नीचे जो पूरा एक सिस्टम बना हुआ है जहां से वो निकले, ठीक है। अगर मिसाल किसी औरत का कोई इशू होता है तो वो वकील के पास पहुंचती है, तो मैं तो जो है ना वो कानों पर हाथ लगा रही हूँ। सही है, इहा ॻाल्हि त तव्हांजी बिल्कुलु सही आहे। अच्छा अदीफ़िज़ा, तव्हां माशाल्लाह केपी जी भेनरुनि सां बि कमु कयो आहे, बलोचिस्तान आहे, पंजाब आहे, अञा गिलगित बल्तिस्तान जी ॻाल्हि कयूं, सिंध जी औरत सां तव्हां पाण बीठा रहिया आहियो। केतिरो फ़र्क़ु आहे इन्हनि चइनी पासनि ॾांहुं? साॻा मसइला मसाइल आहिनि या फ़र्क़ु आहे? अदा पंहिंजे इलाइक़े जे हवाले सां त ज़ाहिर आहे त थोरा घणा असांखे फ़र्क़ु नज़र था अचनि, ठीकु आहे। मथे जेको आहे उहो तव्हां हुंज़ा हलिया वञो, उते 100% तव्हांखे लिटरेसी रेट मिलंदी, औरत एम्पावर्ड मिलंदी, उहा इकोनॉमिकली एम्पावर्ड आहे, ॾाढा सोफिस्टिकेटेड माण्हू आहिनि, त हू जेको आहे उन क़िस्म सां जेको आहे उन्हनि जूं औरतूं अॻियां बि अचनि थियूं, उन क़िस्म सां पाण खे प्रेज़ेंट बि कनि थियूं। भले उन्हनि खे स्टेट जे तरफ़ां जेको आहे उहे शयूं नाहिनि मिलियल ऐं उहे जेको आहे उन्हनि खे आसानियूं उन तरीक़े सां अपॉर्चुनिटीज़ कोन्हनि, पर हुननि पंहिंजो हिकिड़ो सिस्टम ठाहे छॾियो, पुठियां हुननि खे कम्यूनिटी जी बैक आहे त हू निकिरनि थियूं। ज़ाहिर तालीम जेको आहे उहो वॾो फ़र्क़ु पैदा थी करे। इन जे मुक़ाबले में तव्हां केपी में अचो त उहो ई जेको हैरासमेंट वारे कानून जी पे मूं ॻाल्हि कई त जेको आहे हर 3 महीननि खां पोइ 6 महीननि खां पोइ उतां जी असेंबलीअ में उन कानून ते बिल पियो पास थींदो आहे त हाणे जेको आहे उन ते जेको आहे ही शिक बि लॻायो, उन ते हीअ शिक बि लॻायो, ठीकु आहे। वरी जेको आहे उहो पंजाब ऐं सिंध में उहे त शयूं असांजे साम्हूं ई आहिनि। बलोचिस्तान जी औरत वेचारी त जेको आहे उहो उनजी ॻाल्हि ई, जीअं बलोचिस्तान जी ॻाल्हि नथी थिए त उनजी औरत जी त छा ॻाल्हि थींदी वेचारीअ जी, उहा त ॼण त गारनि में रही पई आहे। उनखे त जेको आहे उहो इहो अंदाज़ो ई कोन्हे त जेको आहे उहो मूंखे हक़ कहिड़ा आहिनि, मूंखे को ॿाहिरि बि निकिरणो आहे, मूंखे को ॻाल्हाइणो बि आहे, ऐं जेको आहे उहे उन्हनि जूं जेके अॻवान अगरि अॻियां बि अचनि थियूं, गुज़िरियल ॾींहंनि में जेको आहे उहे केस असांजे साम्हूं हुआ, जेको आहे इवन अगरि उन्हनि जा नौजवान शागिर्द बि निकिरनि था त उन्हनि सां कहिड़ो हशर थो थिए, ताज़ो ई जेको आहे सो केस असांजे साम्हूं था पिया हलनि। त बलोचिस्तान जी सूरत हाल त ॾाढी ख़राब आहे न, हूअं ओवरऑल ई उहा आहे त उनजी औरत त तव्हां सम्झी था सघो त केतिरी जेको आहे सो पुठिते पयल हूंदी। ऐं सिंध ऐं पंजाब जे हवाले सां इहो आहे त शयूं जेको आहे जेका हीअ सॼी मूवमेंट जुड़ी आहे औरतुनि जे हक़नि जे हवाले सां, त शयूं थोरो इहो ज़रूरु आहे त डिस्कोर्स ज़रूरु जनरेट थियो आहे, ॻाल्हि ॿोल हाणे ज़रूरु थिए थी, हाईलाइट ज़रूरु थियो आहे। ॾाढो मुश्किल सां ई गीतूं ॾेई तव्हां जेको आहे असांखे हाणे 8 मार्च जेको आहे उहा विश ज़रूरु करियो पिया, इहा बि मतिलबु ऐं चवां थी त वन स्टेप अहेड आहे, पर ही हिकिड़ो ॾाढो अजीब ऐं ॾाढो सुठो ॾींहुं बि आहे ऐं ॾाढो अजीब ॾींहुं आहे। न सची ॻाल्हि आहे, अदी पढ़ियल लिखियल मां ऐं मुंहिंजी अम्मा जो तालुक़ु एजुकेशन सां हेडमिस्ट्रेस रहियूं, मुंहिंजी भेनरूं उहे लेक्चरर्स आहिनि या पढ़ाइनि थियूं, त मूंखे त तमामु घणी घर खां ई इहा तरबियत मिलियल आहे त औरत जी इज़त कीअं करणी आहे, कीअं ॻाल्हाइणो आहे, कीअं वेहणो आहे, कीअं रिस्पेक्ट ॾियणी आहे। उनजो क्रेडिट यकीनन मुंहिंजी अम्मा ॾे वियो ऐं मुंहिंजी भेनरुनि ॾे वियो, जीअं सेखारियो। त मां कोशिशि कंदो आहियां जिथे बि हुजां त आउं उन्हनि खे बि उहो ई सम्झां जीअं मुंहिंजियूं पंहिंजियूं सॻियूं भेनरूं या पंहिंजे घर भातियुनि सां। त घर खां सची ॻाल्हि आहे, तरबियत मिले थी। वॾी कामयाबी जी हा, बिल्कुलु ईअं आहे। जेको आहे थोरी देरि पहिरीं जेको आहे मुंहिंजो भाणेजो आहे 18+ जो आहे, त उन विश कयो न मूंखे, त मूं चयोमांसि बचा मूंखे ॾाढी ख़ुशी पई थिए जॾहिं असांजा पुट, असांजा भाउर, असांजा नौजवान जेके बॉइज़ आहिनि असांजा, उहे असांखे विश कनि था, त इन मां असीं सम्झूं था त असीं केतिरो अॻियां वधिया आहियूं ऐं असां केतिरो जेको आहे सो शयुनि खे तब्दील कयो आहे। पर अॼु बि सूरत हाल इहा आहे त हिकिड़े पासे असीं सेलिब्रेट त करियूं पिया
ऐं इहा बि सुठी ॻाल्हि आहे त नूर मुक़दम जे केस में जेको आहे उहो फ़ैसिलो जेको आहे पर हाणे हींअर बि इस्लामाबाद में हिकु शख़्स कारनि जे इल्ज़ाम में 4 खून कया अथव हींअर 5-10 मिंटनि जे अंदरि त इहे ॻाल्हियूं थियनि थियूं अदी। सो मां इहा प्रोग्राम कयां पियो त न्यूज़ आई आहे मूंखे वॾी महिरबानी अदी फिज़ा, थैंक यू वेरी मच। मैडम नुज़रत असां सां गॾु मौजूदु आहे, वधीक हिननि सां कचहरी कयूं था। लख महिरबानी। फ़र्क ये पड़ा है कि पहले ऑनर किलिंग के जब वाक़यात होते थे कोई रिपोर्ट नहीं करता था, आज रिपोर्ट होते हैं वो अच्छा पुलिस में जाके ना, तो ये एक चेंज आया है। अब तो स्टेट भी उसके साथ खड़ी है। हाँ, कमी इस तौर तो आ गई है कि अब इतना जैसे अवेयरनेस रेज हुई है, ये मार्चेस हुई हैं या ग्रास रूट पे काम हो रहा है, तो उससे ये फ़र्क ज़रूर पड़ा है कि जैसे मुस्तकिल बुनियादों पे जो हमारे सिंध का या पंजाब का नाम या KPK का ऑनर किलिंग के हवाले से आता था, वो अब कमी आई है कि शऊर आया है लोगों के अंदर। लेकिन वो शऊर आने की ज़रूरत है जिससे रिलीफ भी मिले औरतों को ना, समझ बूझ हो उनके अंदर, क्वालिटी एजुकेशन हम दे पाएँ औरतों को, अपनी लड़कियों को तो, और मर्दों को अपने साथ जोड़ें। अब ये जो तफरीक हम वाइडन गैप करते जा रहे हैं, उससे भी मसाइल जन्म ले रहे हैं कि हम मर्दों को अलग खांचे में डाल रहे हैं और औरतों को, तो उससे उनके अंदर थोड़ा सा हेट्रेड पैदा हो रही है। हमें चाहिए इस वक्त कि हम अपने साथ मर्दों को मिलाएं। जब आप कम्युनिटी में जाएं तो उनके मर्दों को भी साथ बुलाएं औरतों के, तो वो जो इशू रियल इशू है, हेल्थ का इशू है, पॉपुलेशन वो डिस्कस हो सके, उस पर बात की जा सके, उस और पर खुल के मियाँ बीवी मिलके एक यूनिट बनाएंगे ना, तो ये वुमेन्स राइट भी मिलेंगे सबको। फिर हम मेंस राइट पे आ जाएंगे इंशाल्लाह। तो जैसा वटि 8 मार्च औरतुनि जो आलमी ॾिहाड़ो आहे, सो इन करे अॼु असां हमेशह इन ते ॻाल्हाइण जी कोशिशि कंदा आहियूं त जेके असांजूं भेनरूं आहिनि, जेके असांजूं माइरूं आहिनि, न्याणियूं आहिनि, उन्हनि खे खपे त हिन ॾींहं जे हवाले सां जेका अवेयरनेस आहे हिक ॿिए सां शेयर करणु, जेके ख़बर न आहे उनखे ॿुधाइनि, छाकाणि त कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जिते ॻाल्हाइण जी असांखे सख़्तु ज़रूरत आहे। ऐं शाबाश ॾींदो आहियां उन्हनि भेनरुनि खे जेके घर में वेही करे मदद करणु चाहींदियूं आहिनि, सपोर्ट करणु चाहींदियूं आहिनि पंहिंजे घर भातियुनि सां। मैडम नुसरत शीरीन साहिबा जेके प्रैक्टिकली वञनि पियूं, ॾिसनि पियूं, उन्हनि प्रॉब्लम्स खे डील कनि पियूं, उनखां असां ज़रूरु पुछंदासीं कि आप जब जाती हैं स्पेशली औरतों से मिलने, फिर वो घरेलू तशद्दुद हो, अदम तहफ़्फ़ुज़ हो, हैरेसमेंट हो, आपके गैरत के नाम पे उनको उनकी तज़लील की जाए, कत्ल किए जाए, उनको घर से निकाला जाए, उनके ऊपर मतलब तरह तरह के इल्ज़ामात दे के, उसके पीछे भी कुछ और मकासद होते हैं उनके, तो फिर उन औरतों के लिए हमारे पास कुछ ऐसे शेल्टर्स मौजूद हैं जहाँ पे उनको पनाह में दी जाए और बाइज़्ज़त तरीके से। देखें एक बात, जो शेल्टर का तस्वुर है हमारे यहाँ अभी जो एग्जिस्ट करते हैं गवर्नमेंट लेवल पे, वो 4 शेल्टर हैं, दारुल अमान उनको कहा जा रहा है, और उनमें 3 महीने तक रखने के लिए वो होती है एक औरत को। लेकिन जब वो वहाँ से निकलती है तो क्या हमारा माशरा कबूल करता है, क्या मोहल्ला उसको बर्दाश्त करता है? तो ये सवालात जो जन्म लेते हैं, तो मेरा ख्याल ये है कि इस तरह के शेल्टर होना नहीं चाहिए। इस तरह के तो वो फौरी रिलीफ के लिए कि किसी औरत को तशद्दुद का फौरी सामना है तो उसको तहफ़्फ़ुज़ देने के लिए आप इक़दामात करते हैं तो वहाँ रख लेते हैं, लेकिन उसके साथ फिर उसके किसी घर वाले को रखें, क्योंकि अभी हमारा माशरा तब्दील नहीं हुआ है ना। तो जब शेल्टर होम से औरत बाहर जाती है तो ख़ुद घर वाले उसको अपने साथ रखते हुए घबराते हैं। क्यों? क्योंकि उनकी तरबियत नहीं होती ना, वो ये नहीं सोच रहे होते कि ये इस वक्त उसके लिए गई थी तहफ़्फ़ुज़ के लिए और हम वो तहफ़्फ़ुज़ नहीं दे पा रहे थे, तो ये एक अलग मसाइल जन्म ले रहे हैं। हम समझते हैं कि इसके बजाय हमें ऐसे इक़दामात करने की ज़रूरत है कि जहाँ अगर हम औरतों को शेल्टर दे रहे हैं तो नेक्स्ट उसके बाद क्या होगा स्टेप, उसके लिए हमें रिहैबिलिटेशन सेंटर्स बनाने चाहिए
تاکہ وہ جب ریہیبلیٹیشن سینٹرز میں جائیں گی جہاں اسکل ڈیولپمنٹ کا بھی کمپوننٹ ہو اور جہاں ہاسٹل کی سہولت ہو, تو وہ وہاں اسکل ڈیولپ کریں گی اور پھر وہ بزنس میں یا جابز میں جائیں. تو جب تک کہ وہ ان کے پاس اتنی آمدنی نہ ہو جائے کہ وہ اپنے پاؤں پہ کھڑی ہو سکیں, تو وہ اس ہاسٹل سے فائدہ اٹھائیں گی اور نوکری کریں گی اپنی, اور پیسے جمع کر کے اپنے پاؤں پہ کھڑی ہو جائیں گی, جہاں وہ اپنے بچوں کو بھی رکھ سکیں گی. کیونکہ شیلٹر ہوم یا دارالامان میں 7 سال سے بڑا عمر کا بچہ نہیں جاتا. اب گھر سے اگر اس سے بڑے بچے کو نکال دیا گیا ہے ماں کے ساتھ, تو بچہ الگ اور ماں الگ, ایک عجیب و غریب صورتحال ہے. تو ہم ایز اے کمیشن بھی یہ بات رکھتے ہیں کہ ہمیں ان چیزوں کو ری وزٹ کرنے کی ضرورت ہے کہ یہ جو شیلٹر ہوم ہیں یا سیف ہومز ہیں ان کے کوئی ٹی او آرز بنائے جائیں, ان کے لیے اویئرنیس ریزنگ کے پروگرام بڑے پیمانے پہ ہوں, ہماری بجٹری ایلوکیشنز میں ڈالا جائے اس کو, نہ کہ ہم بھیک مانگ کے اور ڈونر سے ڈونیشن لے کے کریں. تو وہ زیادہ بہتر ہوئے گا کہ ہم ایک اسٹریٹجیکل پلاننگ کریں اپنی ساری چیزوں کی جو اس وقت ادارے بنے ہوئے ہیں, پھر اس کو ہم فیوچر پلان 5 ایئرس کا بنائیں کہ اس سے, اور اس کو یہ ریسرچ کر کے انالیسس کریں کہ اس سے معاشرے میں کیا بہتری آئے گی یا خرابی آئے گی. اگر بہتری آ رہی ہے تو ویل اینڈ گڈ, اس کو اور اسٹرینتھن کریں. لیکن اگر اس اقدام سے, اس ادارے سے فائدہ نہیں ہو رہا, تو ہمیں چاہیے کہ اس کو ریوزٹ کر کے اس میں انوویٹو انٹرنیشنلی دیکھیں کہ دنیا بھر میں کیا ہو رہا ہے, تو ان اقدامات کو اڈاپٹ کریں اور فوکس کریں. اور 2-3 ادارے جو دیکھیں نا, ہمارے یہاں مسئلہ یہ بھی ہو رہا ہے کہ اوور لیپنگ ہو رہی ہے. اب کمیشن بھی ہے, وومن ڈیولپمنٹ ڈپارٹمنٹ بھی ہے, فلانا بھی ہے, سیف ہوم بھی. हलते खे पाण खे ॻाल्हाइण जी ज़रूरत आहे. ऐं मैम नुसरत शरीन साहब असां सां गॾु मौजूदु आहे. उनखां मुंहिंजो इहो सवाल ज़रूर है, तो ये तो भाई हमारे प्रॉब्लम से अच्छी खबरें कौन सी हैं आज के प्रोग्राम के तवज्जुह से जो हमारी बहनों के लिए हैं? अच्छी गुड न्यूज़ क्या है? गुड न्यूज़ ये है कि अब औरतें हर जगह जॉब कर सकती हैं, इक्वल उनको वेजेस हैं. हमारे यहाँ सरकारी सतह पे तो बिल्कुल इक्वल वेजेस हैं. और आज आवाज़ उठती है अगर कोई किसी के साथ नाइंसाफ़ी हो, उसको रिलीफ कहीं ना कहीं मिलता है. कोरोना की वजह से बहुत परेशानियां हुई, लेकिन उसमें हमारे जैसे इदारे ने औरतों का साथ ताउन किया. उनके साथ अगर बेरोज़गारी उनको का सामना करना पड़ा हमने और उनको निकाला गया, तो हमने उन इदारों को उनको रिहेबिलिटेट कराया. औरतें जो हैं अब मजबूर और लाचार नहीं समझती अपने आप को. उनकी आवाज़ है, वो स्किल जान रही हैं, वो घर बैठ के भी अब डिजिटल उन्होंने सीखा है. एक एहसास प्रोग्राम जैसे है या बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम्स हमारे यहाँ हैं, जिससे औरतों को काफ़ी रिलीफ मिला. और ये कोरोना के दौरान भी और उससे पहले भी और अभी भी. और इसी तरह तरबियत के लिए बहुत सारे इदारे इस वक्त काम कर रहे हैं. और एक और बात जो सिंध के हवाले से मैं कहना चाहूँगी कि पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप का जो तस्वर है, उससे हमारे यहाँ औरतों को रिलीफ मिला है कि जहाँ इदारे सरकारी और गैर सरकारी इदारे मिल के काम कर रहे हैं, तो उनके काम को नुमायाँ करने में भी मदद मिलती है, उनके काम को निखारने में भी मदद मिल रही है. तो मैं समझती हूँ कि आज की औरत पहले की औरत के मुकाबले में ज़्यादा मजबूती की तरफ बढ़ रही है. उसकी बुनियादें स्ट्रॉन्ग होंगी, क्योंकि अब वो आवाज़ उठाती है अगर उसके साथ तशद्दुद होता है. वो हमारे पास आती है, वो जैकबाबाद में बैठी होती है, वो हमें ख़त लिखती है, हमें फ़ोन करती है कि मेरे साथ ये हुआ, आप बताएं मैं क्या करूं. उसको हम उसकी मदद करते हैं, रहनुमाई करते हैं, उसकी हेल्प करते हैं. तो इस तरह मुझे उम्मीद है कि अगर हम जुड़ने की ज़रूरत है, अगर हम जुड़ के काम करेंगे तो कोई वजह नहीं कि सिंध जो है सबसे लीडिंग पोजीशन पे होगा, जहाँ औरतें देखें ना, बेनज़ीर भुट्टो जैसी ख़वातीन भी इसी सिंध
سے نکلی نا, سندھ کی بیٹی تو ہے اور دنیا کی لیول دنیا کی سطح پہ, یہی تو, لیکن دنیا کی سطح پہ ان بالکل کے لیکچرز ہونا, ان کو متعارف کروانا, اور مسلم لیڈی فرسٹ پرائم منسٹر ہوئی, تو پھر میں یہ سمجھتی ہوں کہ سندھ اسپیکر کو دیکھ لیں, میں تمام زیادہ چیزیں کچھ ہمارے پاس دلی ہے. بالکل ہے, ہم اس طریقے سے تو آگے. اچھا میم, سوشل میڈیا کا جو استعمال ہے وہ کہاں پہ لا کے کھڑا کرتا ہے ہمارے ڈسکرمنیشن کو لیں, یا ہم عورتوں کی بات کریں یا لڑکیوں کی بات کریں, تو بہت ایک آواز خوفناک ہے. عورتوں کے حوالے سے میں یہ کہوں گی کہ سوشل میڈیا ایک خراب آپشن ہے, جس سے ہماری عورت کا پورٹریل ویسے ہی میڈیا میں امیج خراب تھا اس کا. اور دیکھیں نا جس طرح سے بلیک میل کیا جا رہا ہے عورتوں کو, سوشل میڈیا سے کیا جا رہا ہے نا, اور ہراساں, پہلے یہ ہراسگی کا تصور ہی نہیں تھا. اب ہراسگی آپ دیکھیں, اس کی نیو تصویر ڈال دیں گے, اس کے اپنے ساتھ فوٹو شاپ کر کے تصویر لگا دیں گے, گھر پہ کیا قیامت گزرتی ہوگی. اور وہ لڑکی جوان اگر ہے تو وہ تو کسی سے کہتے ہوئے بھی وہ ہوتی ہے, مجرم جیسے بن جاتی ہے. تو میں سمجھتی ہوں کہ سوشل میڈیا ہونا چاہیے, لیکن اس کے پیرامیٹرز ہونا چاہیے, کہ اس کا استعمال لوگوں کو نہیں آتا نا ابھی ہمارے یہاں. ورنہ یہ ایک طرح سے پازیٹیو بھی یہ چیز ہوتی ہے کہ میں اپنی اماں سے یہاں کراچی میں بیٹھ کے ان سے بات چیت کر لیتی ہوں, ان کو دیکھ لیتی ہوں. اگر میرے پاس پیسے نہیں ہوتے کرائے کے امریکہ جانے کے, تو میں یہاں سے دیکھ لیتی ہوں, بات کر لیتی ہوں, مل لیتی ہوں. کوئی پریشانی ہو, خوشی ہو, تو ہم ایک جگہ سے بیٹھ کے دوسری جگہ پہ پہنچ جاتے ہیں سوشل میڈیا سے. لیکن اس کا دوسرا پہلو جو ہے وہ بہت خوفناک ہے. اس کو ہمیں دیکھنا ہوگا کہ اس کو کرٹیل کس طرح کیا جائے, اور اس کے لیے بھی ہمارے یہاں ادارہ برسر پیکار ہے. آپ نے بھی دیکھا ہوگا کہ جو کرائم, سائبر کرائم کے حوالے سے کام کر رہا ہے, اس کو ہمیں مضبوط بنانا ہوگا, اس ادارے کو, تاکہ عورتوں کو جو اس طرح بلیک میلنگ میں پھانسا جائے تو اس کو جلدی سے ریلیف مل سکے اور اس کی مدد ہو سکے. اور ہم اویئرنیس, ہمارا کمیشن اویئرنیس پھیلائے عورتوں میں کہ اس سے ڈرو مت, اس کو اس طرح حل کیا جائے. ہاں صحیح. لیکن اس کے ساتھ ساتھ ایک سوشل میڈیا کے پلیٹ فارم کو اگر ہم پازیٹیو لیں تو کافی ہماری بہنیں ایسی ہیں جو آن لائن بزنس کر رہی ہیں. یہ تو بہت, میں کہہ رہی ہوں, بہت زبردست ہے. اب ڈیجیٹلی آج عورت جو ہے اسٹرانگ ہو جائے گی, ہو رہی ہے ہماری عورت. بہت سی آرگنائزیشن آن لائن بزنس کرنا سکھا رہی ہے نا. ہمارے چھوٹے چھوٹے واٹس ایپ گروپ یہ جو گھریلو ہوم بیس ورکر تھی اس کے لیے بہت فائدہ. اب آپ یقین کریں, ہمارے ایک پروجیکٹ میں ایک ہماری بہن نے کہا ہے کہ اگر کسی کے پاس مہمان آ رہے ہیں تو وہ اس کو پریشان ہونے کی ضرورت نہیں ہے. آپ مجھے بتا دیں, آپ مہمانوں کے ساتھ وقت بتائیں, آپ کے بجٹ سے تھوڑا زیادہ جو میری چارجز ہیں وہ آپ مجھے دے دیں, باقی آپ کا پورا کھانا بنا کے میں آپ کو دے دوں گی. جی بالکل. یہ تو اب اس پروجیکٹ میں سچی بات ہے کہ روزگار بھی بڑھا ہے اور ان کے لیے بھی سہولت ہے, اور ان کی کام میں بھی مدد مل رہی ہے. اور میں یہ کہتی ہوں کہ اس کے پازیٹیو جو اثرات ہیں ہمیں اس کو ہائی لائٹ کرنا چاہیے, اویئرنیس دینا چاہیے کہ جو نیگیٹیوٹی اس میں آ گئی ہے اس سے نکالنا ہوگا اپنی بچیوں کو اور عورتوں کو. تو کوئی وجہ نہیں کہ اس کا بڑا اچھا استعمال ہو سکے. اب سودا گھر بیٹھے آ سکتا ہے آپ کے گھر میں, آپ وہ لسٹ وہاں پہ بھیج دیں. تو وہ یہ ہے کہ اویئرنیس ریزنگ جو ہے نا, یہ اس کو ہمیں اب مربوط طریقے سے آگے بڑھانا ہوگا. صحیح بات ہے, صحیح بات ہے. اچھا اگر ہم اب عورتوں کے حوالے سے تمام چیزیں ایسی ہیں کہ پتہ تو ہے, لیکن ہمارے ایجوکیشنل سسٹم میں کتنا اس چیز کو اجاگر کیا گیا ہے عورت کی ریسپیکٹ کو؟ دیکھیں یہ تو ابھی ایک یکساں نصاب کی باتیں ہو رہی ہیں, لیکن ہم سمجھتے ہیں کہ ہمارے جو ٹریڈیشنلی نصاب میں کر دیا جاتا ہے نا کہ لڑکا جو ہے وہ ڈاکٹر ہوگا اور لڑکی جو ہے وہ گھریلو کام کر رہی ہوگی, یہی سارا. تو کیوں نہیں ہم اپنی بچیوں کے لیے اس میں کچھ رکھتے وومنز رائٹس کے حوالے سے اپنے سلیبس میں نا,
کہ عورتوں کے کیا حقوق ہیں. ہم ذمہ داریاں ضرور بتاتے ہیں عورتوں کو, کبھی حقوق پہ بات ہی نہیں ہوتی, نہیں کرتے, رائٹس پہ بات نہیں ہوتی. اور جیسے یہ سلوگن بہت عام ہے جہاں وہ ہوتا ہے نا کہ عورت تو ماں ہے, عورت تو بیٹی ہے, کبھی عورت کو انسان بھی سمجھیں. ہم اپنے سلیبس میں اپنی ایجوکیشن کے ذریعے یہ بھی کہیں نہ کہیں سکھائیں اور بتائیں کہ عورت اور مرد دونوں انسان ہیں, برابر کے انسان ہیں, اور ان کو ہم کس طرح برابری یہ نہیں ہوتی کہ میں کہہ دوں کہ نہیں, اسے بات کرنا, اس کو اہمیت دینا, اس کی رائے پوچھنا. اب اگر میں یہ بتاؤں کہ میں نے تو ہماری تو لو میرج ہوئی ہے اور ہم تو بہت پرسکون رہتے ہیں اپنے گھر میں, تو یعنی کہ لو میرج ہونا کوئی بری بات نہیں ہے. اور ہم انٹرنیشنل کمٹمنٹ بھی کیے ہوئے ہیں اس سلسلے میں سیڈو کا, کہ جس میں رائٹ ٹو چوائس آف میرج بھی ہے ایک پوائنٹ نا. ہاں یہ تو بہت کم پتہ ہے لوگوں کو. اور جب رائٹ ٹو چوائس آف میرج ہی نہیں ہوگا عورت کے پاس, زندگی عورت اور مرد کو گزارنا ہوتی ہے اور ان کی پسند سے شادی نہ ہو, تو آپ سوچ لیں کہ کتنی دوری اور کتنی تشنگی رہتی ہوگی اس گھرانے میں جہاں ایک دوسرے کی انڈرسٹینڈنگ نہ ہو. تو مرد عورت جو ہیں وہ دو انسان ہیں, اور دو انسانوں کی اپنی رائے کی اہمیت ہونا چاہیے, اس کو دونوں کو رسپیکٹ ایک دوسرے کی کرنا چاہیے, تو اس سے فائدہ ہوئے گا. نہ کہ ہم یہ سمجھ لیں کہ مرد دشمن ہے اور عورت برتر ہے یا عورت کمتر ہے. عورت کو اپنے آپ بھی اپنے رویے کو ٹھیک کرنے کی بھی تو ضرورت ہے. ہم دونوں کو, دونوں طرف. صحیح کہہ. اچھا, اس کے ساتھ ساتھ ابھی جس طرح سے باتیں نکلی ہیں, ہماری بہنوں کو یا بیٹیوں کو اپنے نکاح کے وقت پتہ ہی نہیں ہوتا کہ اس کے فارم میں کیا لکھا جا رہا ہے. مجھے نہیں وہ لکھنے والا بھائی ہے, ماموں ہے, والد ہے, چچا ہے, اس کو صرف یہ کہا جاتا ہے کہ بیٹی ادھر سگنیچر کرو. ایون وہ حق مہر بھی اس کا والد, بھائی یا کوئی اور طے کرے گا. اس کو نہیں پتا کہ میرا حق مہر کیا ہے, یا جو بھی رکھ رہے ہیں بھائی میں اپنی سیفٹی کیا کروں, مجھے کیا کرنا چاہیے. اس کو صرف یہ کہا جاتا ہے بیٹی آپ بے فکر ہو جاؤ, بس ادھر سگنیچر کرو. لیکن اب تھوڑی بہتری آئی ہے اس صورتحال میں. میرے زمانے تک اتنی نہیں تھی. دیکھیں میں شہر میں پڑھی لکھی عورت تھی, پسند کی شادی کر رہی تھی, مجھے نہیں پتا تھا نکاح نامہ کا. لیکن جب میں عورتوں کے رائٹس کے اوپر کام کرنا شروع کیا تو میں نے دیکھنا شروع کیا, تو میں نے کہا ہاں وہ تو سب لائنیں ڈال دیتے ہیں, وہ تو لکیریں ڈال دیتے ہیں, لائنز ڈال دیتے ہیں. ہاں یہ بھی سلیبس کا حصہ ہونا چاہیے کہ بھائی یہ آپ کی شادی ہوگی تو اس میں ایک معاہدہ ہوتا ہے, اس میں ایک دستخط ہوتے ہیں, ایک فارم ہوتا ہے, اس کو آپ فل کس طرح کریں گی. جیسے ہم دیگر فارم کے بارے میں بتاتے ہیں نا, شناختی کارڈ کا فارم کیسے فل کیا جائے گا یا داخلے کا فارم کیسے فل کیا جائے گا, اسی طرح نکاح نامے کو بھی ہمیں سب کو بتانا چاہیے. کیوں؟ اور دیکھیں نا رجسٹر ہی نہیں ہوتی نکاح نامے, جو ہے لوگوں کو پتہ ہی نہیں ہے. وہ تو چلے اب نادرا میں کر دیا, انہوں نے کر دیا, لیکن آپ والی بات بالکل آپ کی بات بجا ہے کہ کیوں نہ ہم اپنے کریکولم میں ڈال دیں کہ بھائی آپ کی جب شادی ہوگی تو پھر اس کے کیا شرط شروط ہوں گے, کس طرح سے آپ کو فارم بھرا جانا چاہیے, اور یہ جو لکیریں ڈالتے ہیں اس میں لڑکا لڑکی کو مل کے طے کرنا ہوگا. وہ جو فارم بھی اسی طرح کا ہے کہ ماہانہ خرچہ کیا دیں گی, کس طرح آپ کو رکھا جائے گا, کیا آپ سہولتیں چاہتی ہیں, اس سب فارم میں وہ سب چیزیں ہیں جو بیسک ہے, بیسک آپ کی زندگی کا. تو آپ اپنے بیسک کو بھی آپ کا نہیں پتا ہوتا اور آپ اپنی مرضی سے نہیں کرتے. ہم بھی وہی کہہ رہا ہوں کہ ماموں چچا, اور وہ بھی ایک میل آدمی, وہ لا کے اور لکیریں ڈال کے وہ کہہ دیتا ہے اب اس پہ سائن کر دو. صحیح, آج بھی یہی ہو رہا ہے. تو میں سمجھتی ہوں کہ اس کو ایک تو کریکولم کا حصہ بھی بنائیں, دوسرے اس کو بڑی پیمانے پہ اویئرنیس ریزنگ کا بھی پارٹ بنائیں. جیسے آج ہم بات کر رہے ہیں, اور ہم اسی لیے بات کر رہے ہیں نا کہ عورتیں یہ بھی اب دیکھیں, اور لڑکیاں خاص طور پہ جو شادی کے قابل ہیں اور کرنے جا رہی ہیں, تو وہ پہلے اس فارم کو پڑھیں اور اپنے فارم کو اپنے ہونے والے جس سے بھی ان کی شادی ہوگی, طے ہوگی, اس سے ڈسکس کر کے فل کریں, تاکہ آپ کے لیے یہ زندگی گزارنے کا بہترین طریقہ ہوگا. جو فائنینشیلی کنسٹرین آتے ہیں نا
کہ ہر وقت وہ جھک جھک پک پک رہتی ہے نا گھروں میں کہ وہ میاں نے پیسے نہیں دیے، وہ فلانا کام نہیں ہو سکا، بچے کو ڈاکٹر کے پاس نہیں لے جا پائی، اور اس کا جو شوق تھا یا اس کو اپنے پرسنل کوئی خرچے کرنے تھے وہ بھی نہیں کر پاتی ہیں اکثر عورتیں بیچاریاں، کیونکہ ان کو کوئی پیسے ہی نہیں دیا جاتا. تو اگر یہ فارم کے بارے میں معلومات ہو جائے تو ہمارے سندھ میں شعور جب آ رہا ہے جس طرح سے عورتوں کو، تو وہ اس بات کو بھی غور کریں گی اور اس پہ بھی کام فل کرنے پہ زور دیں گے. زبردست زبردست. آخری ہمارے پاس 2 منٹ بچے ہیں. ایک طرف ریلیاں بھی ہیں، ایک طرف ایک ذہنیت بھی ہے، دوسری طرف بھی ہے. پیغام کیا ہوگا ہماری تمام بہنوں بیٹیوں کے لیے اور والد بھائی اور مردوں کے لیے بھی؟ میرا پیغام ہے محبت ہے جہاں تک پہنچے. کیا بات ہے. میں چاہتی ہوں کہ مرد اور عورت مل کے ایک پرسکون معاشرے کی بنیاد رکھیں، اور جب مرد اور عورت ایک دوسرے کو آپس میں رسپیکٹ دیں گے تو یہ چیزیں، اور انسان سمجھیں گے عورت کو بھی، تو یہ چیزیں کم ہوں گی اور ہم آگے بڑھیں گے. بہت شکریہ میم، بہت زبردست باتیں کی، سمپل باتیں کی، سیدھے سیدھے طریقے سے کی، اور ہماری بہنوں نے یقیناً سمجھا ہوگا، بھائیوں نے یقیناً سمجھا ہوگا، اور اس دن کے حوالے سے ہمیں خود کو بھی سوچنا چاہیے کہ ہم کہاں ہیں. تھینک یو ویری مچ اگین، تھینک یو ویری مچ. جی دوستو، جی مجھے بھینروں، مجھے نیاڑیوں، مجھے مائروں سبھی کے अॼु के ॾींहं जे हवाले सां त सची ॻाल्हि आहे त हिक ॿिए सां घर खे हलाइणो आहे, सिस्टम खे हलाइणो आहे त बिल्कुलु बराबरी आहे, उन में ॿी का बि राय न आहे शामिल. सो हैव अ नाइस डे सभिनी भेनरुनि खे, भाइरनि खे, सभिनी पंहिंजी औरतुनि खे ख़ासि तौर ते त हैव अ नाइस डे, इंजॉय कयो. ऐं अॼु के ॾींहं ते सुठियूं ॻाल्हियूं थींदियूं इनशा ताला. पॉज़िटिविटी जी तरफ़ वधंदासीं त पॉज़िटिविटी थींदी. पंहिंजे मेज़बान सजाद सुहाग खे ॾींदा इजाज़त. इनशा ताला सुभाणे तव्हां सां थींदी मुलाक़ात. तेसि ताईं अलाह निगहबान सदाईं गॾु.